अरे छोटे, ए बड़े, ए छोटे, ए बड़े, चल तो रे, कन मोर संग जंगल चलो एक कन। ए बड़े, ए छोटे, ए, उठ तो एक कन। अरे क्या बिड़ू, तो काय को मार रही ला अपन को? अरे बिड़ू, ते हरस रे। हाँ। चल बेटा, कन जंगल जाबो रे, अंगेठा लाए बर कहात नहीं, जाड़ बहुत बढ़ गे ना, आगी वागी तापे लागी। क्या लाना मांगता बोले बिड़ू अंकल? साले मुखारी नहीं करा, सभी लोग खाना मांगता करा था। चल तो ऐसी तैसी। अरे खाना नहीं अंकल, क्या लाना है बोल रही ला अपन, क्या लाना है, क्या लाना जाना मांगता? अच्छा अच्छा अच्छा, अंगेठा कहात रहे बेटा, अंगेठा। अब जाड़ बहुत बढ़ गे, देखा था से दे, तो अंगेठा लाए बर जाबो कहात रहे। चल ना बेटा, एक कर रे। लेकिन इतना सुबह सुबह अपन कहीं नहीं जाएगा अंकल, तू कुछ भी बोल, अपन का मार चाहे पीट, अपन को कुछ जाना च नहीं मांगता। और ये अंगेठा क्या बोल रहे, अपन के बारे में जानता च नहीं, अंगेठा क्या चीज है तो। अब तोला कैसे बताऊं? अच्छा, तोर शादी करूँ कहात ना बेटा, ते करो भात साग रांधे बर लकड़ी वकड़ी तो लागी ना, तो शादी करना है कि नहीं तोला? अच्छा, हाँ, हाँ, तो चल, ऐसा क्या? अरे, अपन शादी के लिए कुछ भी करेगा अंकल, लेकिन आज नहीं, अपन कल करेगा। अबे, इतनी जाड़ ला डरा था रे, मन तो इतना बड़ा बड़ा हाथ पूरा दंग दंग घुमा, चलो बस ने। अब तब शादी करूँ, नहीं करूँ, मैं जाता हूँ। ऐसा क्या? हाँ, चल। अरे, अपन पंगवाने के वास्ते अपन कुछ भी करेगा, चाहे जाड़ में भी फाड़ देगा अपन अंकल, अपन जाएगा अंकल, अपन जाएगा, लेकिन अपन स्वेटर वेटर और कपड़ा पहन लेता, इतना ठंड में अपन नहीं जाएगा। अरे, अतकी जाड़ लगत, मैं सिहनिया शरीर साले एक ठो कहीं नहीं ओढ़े हो। चला जल्दी आ, कुछ नहीं हो, चल, चल, चल। चल रे बाबा, अपन कुछ भी करेगा शादी के वास्ते। इतना ठंड में भी जाना पड़ेगा रे बाबा अपन को। तो ऐसी तैसी अंकल। सही कहा रे बेटा, जाड़ है। अब कैसे करबो बेटा, डोकरा ढाकरा शरीर है रे थोड़ा से। अपन भी पहन के ला। चल बेटा, चल ले, चल जल्दी आ। अब जाड़ कुछ नहीं करेगा अपन का। अब ठीक है बिड़ू अंकल, अपन जहाँ भी लेके जाएगा, अपन जाएगा, इतना ठंड में कुछ भी कर देगा। साले जाड़ बढ़ के पूरा दिमाग खराब हो गए। गर्मी लाए कुछ ना कुछ तो करे लागे, का करो समझ नहीं आ। हाँ, छोटे बड़े ले कान चल पिटो तो पूरी इसमें गर्मी आ जाए। लेकिन कैसे करो? अरे छोटे जी, आ तो, आ तो, आ तो, आ तो। हाँ बाबू। कहाँ जा रहे बेटा? कहीं नहीं बाबू, ये तो पड़ोसी घर दे कटोरी मांगे जा रहे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। यही मौका है ठोंके कहीं कर। तोला का चलवा दे दूसरे घर कटोरी मांगे के? हमारा का कटोरी दुकान है, हमारा कटोरी नहीं का? तोला जरूरत नहीं है, आज के बाद मत जाबे काकरो को मांगे वांगे से, समझा? लेकिन बाबू तो हमार कटोरी का चला मांगे जा रहे हो, साग लेके रिश्ते वाला। अरे पूरा गड़बड़ हो गया। हाँ तो तोला का जरूरत रे, माला कटोरी दे के वो साग पानी रांधे का? हाँ? कटोरी माला माला देत रहो, घर का लिस्ट बांटत रहो, ते पूरा गांव भर बांटता रहो, कटोरी दुआ ले ना माला। अरे छोटे, ज्यादा तो नहीं मारता रहना रे। ए छोटे, अतना मैं तोर बाप होता, अतना हक नहीं बेटा, गलती करूँ थोड़ा नहीं बाबू, नहीं लागे। ए बेटा, मोला माफ कर दे रे। नहीं, नहीं, नहीं बाबू, कुछ नहीं लागेगा। देख बेटा, बुरा नहीं लागे ना बेटा, मैं अतना नहीं करूँ रे, घर के कटोरी वटोरी से अतना ख्याल नहीं करूँ का बेटा, बुरा तो नहीं लागे ना बेटा। अरे नहीं बाबू, तोर बात भी तोरे बुरा मानू को पालन पोषण करे यार। बेटा, कोई फर्क तो नहीं पड़ी ना बेटा तोला रे? नहीं बाबू, मोला कुछ फर्क नहीं पड़ी गा, नहीं, नहीं, नहीं। अतना मैं चिल्ला चिल्ला के बता दूँ, घर के कटोरी एती लोती ले जाना चाहिए कि के, तो तोला कोई फर्क नहीं पड़ी, कोई फर्क नहीं पड़े, कोई फर्क नहीं पड़े। हमन कोई इतना बड़ घर के सियान होता ना, आदमी वाले समझावे तो कोई फर्क नहीं पड़े। चल निकल। चल ही बहाना मोर हाथ से का गया, अब गर्मी घलो आ गया। हट, अरे, कुछ नहीं आगे जरूरत नहीं। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबो झन के का टीवी न्यूज़ चैनल में। आज हमन आए हैं छत्तीसगढ़ के एक ठो गांव में, जी हाँ, पानी बचाए के बहुत ही अच्छा सुविधा निकाले वो आदमी है, जेकर से आप मन ला मिलाना चाहत हूँ। तो ये हरे वो आदमी। जी, जी, नमस्कार, नमस्कार। भैया, आप मन के का नाम है का? अच्छा, मोर नाम का बड़ा लग है। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमन हमर दर्शक मन ला बताना चाहत हन कि आप मन ह पानी कैसे बचात हो और कौन सा तकनीक यूज करत हो और कहाँ से आप मन ला प्रेरणा मिलिस ये पानी बचाए के? अच्छा, तब मैं पानी से बचात हूँ, मतलब मैं है ना ज़्यादा दिन नहीं नहाऊँ, ज़्यादा दिन नहीं नहाऊँ, मतलब पानी बाँचथे तो मोर भविष्य, अगर मैं आज नहात तो मोर भविष्य के लइका मन कैसे साथ रही का, वही कारण से मैं अब नहीं नहाऊँ। आज बहुत दिन हो गए छोड़ दे हूँ। और का बोलते, भविष्य के लइका मन ह आगे कई पीढ़ी तक नहीं हो पानी में पीही, कई जीव जंतु मन में मैं सोचत हूँ, वही कारण से पानी बचात हूँ। मोला ये प्रेरणा मिलिस हे भगवान मन से। भगवान मन काबर नी नहाए, ओकर फोटो मन ला देखे हो, वो मन कभू नी नहाए, लेकिन ओकर पूजा होथे। हाँ, जे नी नहाए, तेकरे पूजा होथे। जैसे कि आदमी मन मर जाथे, मरथे तहन कहाँ के नहाए, नी नहाए ओमन ह, तहन ओकर पूजा होथे। वैसने महू ह सोचे हों अउ पानी बचात हों आज। अच्छा, अच्छा। और एक बात अउ है, जैसे कि भगवान ह जे दिन नहा डारिस, ओकर बाद पूजा बंद। जैसे कि कुछ भी भगवान मन हन अउ नहाइन ओमन ह, स्नान होथे, गंगा स्नान, तहन ओकर पूजा करना बंद हो जाथे का, ठंडा हो गए, नहा डारिस गंगा स्नान, तहन बंद। वही कारण से मैं सोचे हों, नी नहाना है, मतलब अपन भाव बढ़ी भैया। हाँ, हाँ। जी, अच्छा, अच्छा, बहुत ही नेक विचार है। तो संगवारी हो, आप मन देखो, पानी बचाए के एक ठो बहुत ही अच्छा ये बताइस हे हमर बबा ह। तो संगवारी हो, अगर डोकरा कथस, ए, हम पानी वानी नी बचाए है, जाड़ के मारे नी नहाए, तले नी कहात हे, अउ बड़ा पानी बचात हों कहात हे। चल घर जल्दी जा, नहा के आ। तो पूरा हेल खराब कर दिस। तो संगवारी हो, ये वाला हेल हमन ओ तो डोकरी दई बम्बा तरिया म नहाइस तहन पूरा मछरी मन मर गे, वो मत भेजे कर। का सात गतर के नहा रथे कि नी नहा रहे ते। ओ तो देखे सुने। ए तो देखे पानी बचाई में का हो गया, इतना पानी सब ला गंदा कर दिस। आ तेरी के। तो संगवारी हो, पानी बचाहू लेकिन देख दाख के बचाहू। अरे यार, तो फिर मिलबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अगर वीडियो पसंद है तो लाइक, शेयर, कमेंट कुछ मत करहू, बस मया बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत जल्दी जाड़ ज्यादा बढ़ी, तहन सेकंड पार्ट लाहूँ, तब तक मया बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा, जय गोंडवाना।